वाला में सीधा जाही संगवारी, जमीन के अंदर अंदर 15 मीटर गहराई है संगवारी हो, है ना। झारखंड से हैं। कैसे भाई, कैसे उस्ताद? ठीक है, ठीक है। तो संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, हमर काम के आज हरे तीसरा दिन। संगवारी हो, हमर बंदा मन काम में लगिन हे और मैं वीडियो बनात हूँ हेरा फेरी वाला। चलो संगवारी हो, ले चलत हूँ हमर संगवारी मन डहन मस्त वाला। तो संगवारी हो, ये हरे उस्ताद भाई, यही मशीन ला ऑपरेट करथे। कैसे उस्ताद, कुछ बोलो? कुछ नहीं बोलते। और हमारे बाकी बंदे इधर में हैं भैया, ये सब लोग झारखंड से हैं। कैसे भाई, कैसे उस्ताद? ठीक है, ठीक है। हाँ, इन लोग ना कल आए हैं भाई, ऐसा टाइप नज़ारा है। और यार, हाँ, अभी सब मशीन सफाई कर रहे हैं यार, है ना? सब उल्टा उल्टा होते हैं। सब उल्टा उल्टा हो रहा है भाई। ये अपना राजेश, मैं भी झारखंड का हूँ। ये भी झारखंड का है भाई। इसको खोल दो ना, इसको खोल दो। इसको। तो भाई, ये ऐसे मशीन साफ करना है भैया, मस्त वाला। और ना संगवारी हो, का बोलते हैं, ये हरे हमर ग्राउटिंग वाले, हमन यहाँ डालबो सीमेंट वगैरह, ओकर बाद में ना संगवारी ला हमन ट्रांसफर करबो भैया पाइप के द्वारा से ये वाला में, है ना। यहाँ डालना है संगवारी हो, हमला सीधा ग्राउटिंग करके पाइप के सहारा से सीधा एकर ये वाला में सीधा जाही संगवारी, जमीन के अंदर अंदर 15 मीटर गहराई है संगवारी हो, है ना। यही पाइप में सीधा अंदर जाही संगवारी, काबर कि भैया ये जमीन पूरा दलदल है संगवारी हो, ये धसक जाथे तेकर संगवारी ला सीधा टाइट करना है भैया। हमन दो जगह होल करे हन 2 दिन में, नहीं संगवारी, आज के समय 3 दिन होइस, ऐसे टाइप के नज़ारा हरे। ये दोनों होल ला 2 दिन में करें संगवारी, 3 दिन होइस आज के समय, है ना। तो ऐसा टाइप के नज़ारा हरे संगवारी हो। तो भैया कुछ नहीं बोला यार, बस अतरे चलत हे। और ना संगवारी हो, मिलबो हमन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।